कहे कि किस्सा रा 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 तू किस्सा रा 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 वाह भाई वाह वाह खिलाड़ी वाह रा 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 तू किस्सा रा रा वाह भाई वाह वाह खिलाड़ी वाह जितेंद्र के हाय उपेंद्र के मऊ की आईली नदान उपेंद्र के मऊ की आईली नदान आखिर पिया के ओके करत सयान बोला हाय रे एगो हम गाना गौले रहे 3-4 साल पहले बड़ा भैया लोग के आते रहे लोग 100 मिलियन बा एगो भौजाई देवर से कह दिया नान है समान दाहर करे बड़ी तम देवर पूछुर पूछुर महान तोहर कान है बड़ी नान है समान दाहर करे बड़ी तम देवर पूछुर पूछुर केने गली बोलइबो ए देवर पूछुर पूछुर के पीछा कारी दाहर रो देवर पूछुर पूछुर के पिचकारी तोहर ओहो के पीछा कारी दाहर रो लेकिन तारा कथी कहे के बा ई कौन जिला हा कौन जिला बस्ती जिला की यारे मानो तू हमार का कहत रे भी कोई का हमार हई मतलब गर्लफ्रेंड जो भी ये गर्लफ्रेंड के बाद लोग मेहरारूए बनेला तो ई लोग हमार ई लोग हमार भाई हलो बड़ भाई हलो अच्छा ते लोग के तू का लगबो हाँ ये लोग हमारे भसुर लगेंगे आ छोट भाई लोग तो देवर देवर छोट रही है तो देवर लगे बढ़ रही है तो भसुर लेकिन मानो जन छोटका छोटका देवरा बड़े सो हाई वाला देवर हाई वाला आहा हा देवरा हाँ हाँ छोट देवर हुए ना जी हम तारे के का कही वो लड़का के कहलू देवर का दिन कहाँ भाग गए घर गए घरे आई होता था अच्छा ठीक बा हाई देवर हाई वाला कि जहिया से फागुन चढ़ल बा एगो देवर भौजी से कहता आ भौजी के मनवा बढ़ल बा कि सूत तारी खोल के केवड़िया रे दादा कि खोजत बाड़ी लामे पीछा करिया रे दादा अत खोजत बाड़ी लामे पीछा करिया रे दादा लेकिन नाता में लगबू भैया के साली ओ अरे नाता में लगबू भैया के साली तो कैसे चल जइबू खाली हो कौन जिला बस्ती बस्ती में बिना मस्ती कइले लइका कैसे जाए दिया सा कि कैसे चल जइबू खाली हो हाँ कैसे चल जइबू खाली हो आर कतनो न न न पर बेरियर लगइबू तो रंग देह ताहर तू नाली हो अरे नाता में लगबू भैया के साली तो कैसे चल जइबू खाली हो कैसे धीरे भैया के साली लेकिन बिकू भैया अरे सुनिए ना बोलिए ना अब ये मुझ पे गा रहे हैं भाभी बना रहे कुछ बना रहे हैं तो होली तो इनके बहन भी खेलती होंगी क्या मतलब बहन पर तू कहीं बर्बाद चल जाते हो इसलिए क्योंकि और कोई टॉपिक नहीं मिल रहा है इसलिए